आ जा इबे। ए, सुणदा हो तो भीतर बड़ के कुआड़ां नै मूंद लेगी। क्यां तै रुक्कम रुक्का हो रह्या है? अरे, मन्नै कह्या था जगमाल के ब्याह में ना चालदी के? जाऊंगी, पर तेरी गेल्यां कोनी जांदी। मन्नै राह का बेरा, मन्नै घर का बेरा, तेरी गेल्यां जाणा जरूरी है? अरे, ले जाके मैं भी राजी कोनी था तन्नै। मैं तो बस न्यू अपणा उलाहणा तारूं था, तार दिया नै, इब मैं तन्नै ले जांदा भी कोनी। हाँ, क्यां नै ले जा था? तू तो ले जागा ना उसनै, तेरी भाभी नै, खुजानी नै। हाँ? उसकी गेल्यां जाके राजी है तू। वा तेरे ढाळ खुरपाड़ी कोनी, ठीक है, कहते ही तैयार हो ले सै। रहण दे मखा, ढूंढ तन्नै मेरी गेल्यां बसाणा है, मेरी गेल्यां बसाया है, औरां की घणी घणी तारीफ ना करया कर मेरे धोरै, घणी बड़ाई ना मारया करै। दोनों लोग लुगाई जा हैं, मैं के उसनै एकली नै लेके जाऊं? अच्छा, फेर एकली नै ले जाओ तो तू के जांदा कोनी उसकी गेल्यां, हैं? परसों तो हम मुकाण गए, काण तो वा मन्नै आई थी, रामफल की बहू है, बोल्या, तू चालिए, लुगाई तोड़ी है, अर सिंगर लिया तू, तू न्यू सिंगरया खुजानी जावै थी। हाँ, तेरे मन में ये तो पाप रहे हैं, रामफल नै मेरे तै कह दी, अक भाई तू चालिए, आदमी थोड़े हैं। मेरे गेल्यां घणी बहसबाजी ना करै, सुण गया? तेरी गेल्यां मैं जाके राजी ए कोनी, चल। मैं तन्नै ले जांदा ही कोनी, क्यों माथा लाग रही है मेरे, हैं? दिखा माथा लाग, मैं तेरे माथा लाग रही हूँ? जोर तै ना बोलै ना, एक धरूंगा रैपटा, भीत कै लागेगी जाके। मैं कोनी डरदी तेरे रैपटे तै, कदे न्यू सोचदा हो ना। तू तो इसी डर जाएगी, और उठे लाग जाए तो सपने में भी दिखेंगे। और ये किसे नै डराइए, अरे यो तेरा बहम है ना, बहम में राखिए, मारण की कदे कोशिश ना करिए, थपेड़ मारूंगा, थपेड़ मारूंगा। एक्शन। या तो मेरा ससुराली एक आधा खा के डटेगी। ना, रुक क्यां तै गया? मार दे। अरे मैं मार भी दूं, पर लुगाई कै मार दिया, भीत कै मार दिया। हाँ, भीत कै क्यों मार दिया? दिन में तारे दिखा दूंगी। तू? हाँ। जा नै, दिखा दिए दिन में तारे। ए मत। इसे तारे दिखाण आली होंदी ना, कदे के दिखा देंदी तू, ठीक है? पर तन्नै इस घर पे ना ठोड़ कोनी कितै। के कही? ठोड़ कोनी? सही कहूँ, ठोड़ कोनी। न्यू के मैं लिकड़ी फिरूं, भाजी फिरूं, आड़ै रहूं, तेरी छाती पे मूंग दलूंगी, जाऊं कोनी। तू तो न्यू सोचै, आपके घरां जाके बैठ जा, जमा कोन जाऊं, आड़ै रहूंगी। अर ना तेरी गेल्यां ब्याह में जाऊंगी, अर मेरे बिना तू जाके दिखाइए, या चाली ना टोह ही पाऊं। हाँ, ना टोह ही पाऊं, जा, जा, कितै ठोड़ कोनी, मन्नै बेरा थोड़ी बार गोबर खा खा आ जाएगी रे। अर मैं तब इब देख नहा के, अर इब जांगा, और तैयार होके जांगा, इब जाऊं बढ़िया। नाइडे कुर्ते पजामे काढूंगा, देखी कटगी रांड रांड की, इब नहाऊंगा ताता पाणी से। मनीषा, ए मनीषा, जल्दी आ जा, देख टाइम क्या हो गया। ए आके जाऊं, देखिए चूड़ी ना आंदी है। जीजी, तेरै भी बेरा है ना, मन्नै सांझ नै कही थी कि जल्दी तैयार हो लिए, पर इब भी तन्नै 10 बजा ए दिए, तू के मानै है? ए चल, मेरी तो चूड़ी चूड़ी रह रही है, सूट मन्नै ढंग का देख्या, एक भी पाया कोनी। एक पाया, उसका प्रेस करण लागी, वो सूट ए बळ गया। मेरे गेल तो न्यू बणदी आई, किते जाणा हो जिब। तो इतने सूट पड़े, साड़ी पड़ी, साड़ी बांध लेती। मैं को पहरूं ना साड़ी सूड़ी, तन्नै बेरा ना है के उसका? देखती आंखां नै घुमाण लाग जागा, किसनै दिखाण खातर पहरी है साड़ी, फिर मैं के करूंगी? उसकी बात अब ध्यान ना दिया कर, उसनै इब ज्ञान कोनी, थारा बाळक सी उम्र में ब्याह हो गया। हाँ, तू हो रही है दादी। चल, अपणा तो ठीक सै, आपां हो लिए तैयार। माँ अर बाबू वे के करण लाग रहे हैं? तन्नै लागै के बिन तमाशा होए माँ बाबू तैयार हो लेंगे, किते प्रोग्राम में चाल पड़ेंगे? तन्नै बेरा कोनी, पहले तो घर में जुलूस लिकड़ेगा, फिर वो तैयार होंगे, फिर एक बारी और जुलूस लिकड़ेगा, फिर किते जाया जावेगा। जिदे मेरा किते जाण का जी ना करया करै इन गेली। क्यों, कदे किते जाणा हो, लड़ाई तो पहली ही है इनकी। ए जीजी, सही कहवै है, इनका बुढ़ापे में दिमाग सटक लिया, मन्नै तो न्यू लागै है। ना तो बता, बुढ़ापे में प्यार तै रोटी खाणी चाहिए, दो रोटी ली अर बैठक में बैठ गई, आराम तै बूढ़ा बूढ़ी बतलाए, पर ना, इनका तो वो काम ही कोन्या। मैं तो जिस दिन तै इस घर में आई हूँ ना ब्याही, मन्नै तो एक दिन भी सुख का ना देख्या है। जिब तै आई हूँ रोज की रोज कदे लड़ाई, रबदा, रोळा, इनके अलावा किमे देखण नै मिल्या ही नहीं है। एक दूसरे नै देख कर राजी नहीं है कुणबा में। अर म्हारा कुणबा तो इसा था ना, कि है ना, जब लग सारे इकट्ठे नहीं हो ले ना, इतने किमे प्रोग्राम नहीं बणता, किसे तै बूझे बिना किमे काम नहीं करते। मतलब पंचायत बरगा काम था म्हारे घर नै तो। अर आड़ै तो किमे सांग कोनी। तो मनीषा, तू तो इब आई है, अर मन्नै देख नै तू, मन्नै 4 साल हो गए इस घर में, मैं तो उसे दिन की झेलती आण लग रही इननै। ये इब तक ना सुधरे, तो आगे के आस करूं इनकी? मन्नै तो आदत होगी इनकी, इब तू भी आदत कर ले, मैं तो न्यू कहूं हूँ। मेरी आदत ना बणै भाई, मैं तो मेरे बाप धोरै एक फोन करूंगी, आ जाएगा मन्नै लेण खातर। बस मैं न्यू ना बतांदी कि क्यों टेंशन दी उनती, न्यू कहेंगे छोरी आगे जाके न दुखी पा रही है। मनीषा, बताया भी ना करा घरक्यां नै, बता, इसी इसी बात अब घरक्यां नै और टेंशन देगी। तेरे खसम गेल तो तेरी बणै है ना, सासू ससुरा के है, सासू ससुरा नै लड़ण दे, मानेंगे जब मान जाएंगे। बस या सोच कर रह रही हूँ कि मेरा धणी ठीक सै, जिदे मेरी जिंदगी कट जाएगी, नहीं तो आड़े तो नरक ही है, स्वर्ग तो देखण नै मिले कोनी। नहीं, देख, माँ बाबू कै धीरे धीरे सब किमे समझ में आ जाएगी। इनकै किमे समझ में ना आवै, मन्नै तो देख लिया इनका संग। भाई साहब, ये सुधर गए ना तो लगा ले उस दिन बाढ़ आ जाएगी। देख जीजी, पहले इस घर में मैं इकल्ली थी, मैं ना संभाल पाया करती इननै। जब तो मन्नै मेरे देवर का ब्याह करवाया, अर इब तो तू आ गई, अपण दोनों मिलके इननै संभालेंगे। संभाल तो जिब गे ना, पहले उन्नै देख तो ल्यां, करण के लाग रहे वे। कदे भीतर बैठे रहैं, आड़ै खूंड बजा लें वे। मन्नै तो यो और डर लागे, चाचा। चल। माणस नै हद कर राखी है, कदे नहीं बना कर राखी। माँ! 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 किच्चा माँ? के बात? क्यों? ताम क्यां तै भाज रही हो? थारा के ठा ल्याई? माँ, मन्नै तो सुणा कि बाबू की तेरी फेर लड़ाई होगी, अर तू घर तै लिकड़ आई। तो फिर के नई बात है? थारै क्यों भड़क सै? तो माँ, भड़क किसकै ना होगी, म्हारै ना होगी तो? माँ है तुम्हारी, सासू है। मैं तो सासू हूँ, माँ हूँ, वो भी थारा बाबू होगा, उसनै समझा दो, उसनै डांट दो घोड़ा नै। माँ, तू फिर भी म्हारी मानै है, तेरे तै कह सकै हम तो दोनों जणी, बाबू तै क्यूकर कहवां? अरे माँ, एक बात बता, जिब्बे किते जाणा होया करै, हमें जिब्बे लड़ाई करणी होया करै के? चल ठीक सै, वो तो हो रहा है, फिर तू उसके लिए क्यों माथा मारा करै? बोलण दे, बोल के रह जागा। और माँ, एक तो फंक्शन शांति तै कटण दिया करो, कम तै कम बिना लड़ाई के। मैं कोनी लड़दी, शुरुआत वो करै। जद मैं उसनै देख कर राजी ए कोनी, वो क्यों जा मेरी गेल्या, क्यों बोलै है, अर उसनै क्यां खात्तर राख रही हो घर में? माँ, साची साची मन्नै नू बता दे, बाबू तो घर में रहवेगा, पहली बात तो या। क्यों रहवेगा? थारा ब्याह राख्या वो रहवेगा। अरे हम थारे बाळकां के बाळक हैं। फिर ब्याह राख्या ना, ब्याह फर्ज निभावै है वो। सारा दिन तो मेरे गेल्या न्यू कुंडी उलझाए रखै, जणू मैं उसकी लुगाई कोनी, दुश्मन हूँ। अरे माँ, एक बात और है कि न बाबू जितनी आपकी मानै है, उतनी म्हारी क्यां तै मानैगा? हम तो इस घर की बहू हाँ, अर कल नै किमे कह भी देंगे, फिर न्यू कहगा, तेरे माँ बापां नै ये संस्कार दिए हैं के थम सासू ससुर कै आगै इतने तेज आवाज में बोलो हो, हमें सिखाओ हो, हम थारे तै बड्डे, अक थम म्हारे तै बड्डे हो। मानै है, तू मानण की बात करै, उसके मानण आळे लक्षण है, हैं? वो तो न्यू सोचै है मेरे तै डरै, पर मैं डरदी कोनी बेबे। माँ, डरण की कुण कहै है, एक शर्म होया करै, न्यू देख ले, रिश्तेदारी में अपणे अर घर कुणबा में जै या बात चलगी कि इनकी तो मिनट नहीं बणदी, के इज्जत रह जाएगी अपणी? तू मन्नै बेशरम कहवै, तेरे बाबू नै कहवै है? बाबू नै। माँ, तन्नै क्यों कहवांगे हम? हम तो बाबू नै कहवांगे। असल में गलती तो बाबू की है। माँ, तेरी तो कदे गलती होती है ना, हम तो तन्नै समझां हैं, है ना माँ? अर माँ, हम तो न्यू सोचां, क्यूकर यो बस घर बस जा, हम तो बसा कर राजी हाँ, उजाड़ कै हमें नै के मिलेगा, आखिर में घर भी तो म्हारा ही है। थारा कहण का मतलब के है? मैं उजाड़ू हूँ? ना, ना माँ, तन्नै थोड़ा कहवां हम। और के माँ, अर ऊं भी जै किसे प्रोग्राम में जाण तै पहले लड़ाई होवै ना, तो हम प्रोग्राम में जाण की टाल मार देंगे। और? मत लिया करो किसे के प्रोग्राम, हम खामखां ही म्हारे सूट भी गंदे होवै, बता, और ना माँ नै पसंद, ना बाबू नै पसंद। मन्नै तो पसंद हो, तमनै तो मैं राजी होके ले जाऊं, लुगाई न्यू कहवै, देख के सुथरी सुथरी बहू आ रही इसके छोरयां कै, पर इस बुढ़ांगड़ का, इस मुसले का के करूं, यो ओड़ै भी चुप कोनी होंदा, अपणी बेइज्जती करा देगा यो, जो गेल लेगी किते इसनै। मरण दे ना माँ बाबू नै, के बाबू, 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 तू अच्छी साड़ी गाड़ अर म्हारे गेल चाल ब्याह में, सारे न्यू कहेंगे, देख बहुआं गेल की सास कितनी सुथरी लागै सै। सोचूं तो मैं भी न्यू, और क्यां खात्तर लड़ाई रह्यो है, मन्नै तो यो फूटी आँख नहीं सुहांदा बेबे, यो चाहे तड़कै मरदा, आज मरूं। माए, हमनै तो आज रोटी भी ना बणाई, के नौंदा आ रहा है, उड़ै जाके जीम आवांगे। बता, गोलगप्पे, चाउमीन, बर्गर, न्यू बता, सब किमे मिलेगा। तो माँ चाल ना, बाबू नै छोड़, और आपां चाल पड़ां, हाँ। आटा बच जागा आज का अपणा, सांझ नै पो लेंगे साथ। ताम चालो के मेरी गेल्यां, उसनै कोनी ले जाऊं बे। तमनै चालणा हो तो मैं चाल पड़ूंगी। ये मेरी तो साफ टाल, मैं तो नहीं बालां धोरै जाऊं थी बात करण नै। ना, ना, माँ, घर नै चाल तू, फिर आपां चाल पड़ांगे, पार्टी में चाल पड़ांगे आपां, हाँ, माँ, आज तू म्हारे गेल चाल पड़िए। अर रही बात बाबू की, बाबू अपणे बेटा गेल चला जागा। आपां उसका तो जिक्र ए ना करो, जाओ चाहे ना जाओ, ठीक सै? ठीक है माँ, चल। क्यूकर माननी तो है, मन्नै तो न्यू लाग्या कि है ले भाई, आज तो माँ गई। अर तन्नै बेरा है ना, छो छो में ने कुण बम्बे रहने, कुण सा घर में जाकर सो जाएगी, भनक भी ना लागण देंगे। ये सुन, और जे सो भी गई ना, पूरे गांव में बेइज्जती हो जाएगी। बता, दो बहू बेटे हैं, वो भी चार चार जणे होत्यां नै भी इन दो आदमी नहीं संभाल पा रहे आपां। ठीक सै, बाबू नै माँ अच्छी नहीं लागती, माँ नै बाबू नहीं अच्छा लागता। आपां कुण से कुएं में पड़ां, इसनै कह दे तो मरे और उसनै कह दे तो मरे। आपां तो बस इतना कर सकै हैं, उसकी कहण जाओ तो उसकी बुराई कर दे, उसकी कहण जाओ तो उसकी बुराई कर दे। जब तो ये दोनों रहवैं राजी अपणे धोरै, ना तो कोई सा चला गया ना किते, जब हो जाएगी मुश्किल तो। मन्नै तो न्यू लागै कि मन्नै इनतै बात करनी पड़ेगी। एक काम कर, तू जेठ जी तै बात कर लिए अर मैं अमित तै बात कर लूंगी। कह देंगे भाई, इन्नै बिठा के समझा दो, के चाहवै के नी। रोज की कलह घर नै अच्छी ना होंदी, बरकत खत्म हो घर की। मनीषा, तू के सोचै है? आज तै हम दोनों नै माँ बाबू समझाए ना होगे के? हम तो समझा समझा थक लिए बेबे। बस, इब तू और देख ले। ये सारी बात तो घर नै जाके भी हो सकै है, पर मन्नै तो नू डर लागै है, माँ घर नै पूछी भी है, अक बीच में तै कांटा मार गई कित नै और चल गई हो। चाल पहले माँ नै संभाल ले एक बार। चल, माँ नै तो देखेंगे, तू देवर तै बात कर ले, मैं तेरे जेठ तै बात कर लूंगी। और ठीक सै, चाल। मैं तो समझ तै बाहर बात हो रही, सिर पाटण लाग रहा कसूता जोर का। जा रोटी घाल ल्या। कौन बनाई रोटी? क्यां तै कौन बनाई? टेम देख ले, तन्नै बेरा नहीं था, कंपनी में काम करके आया, भूखा भाळा होगा। तो बेरा नू भी होगा, आज न्योंदा आ रहा है और उड़ै जाणा है जीमण खातर, इस मारे मैं रोटी ना बनाई, नैना नै भी ना बनाई। न्योंदा तो एक जणा का आ रहा होगा, सारे गड्ड होगे के उड़ै? पूरा कुणबा का न्योंदा था, समझ गया? के बेरा भाई, कम तै कम किमे तो बणा लेंदी। अगले का तो शाम के रोटियां का न्योंदा है, इब्बे पहली बैठ जाएगी जाके। तो सवेरे शाम के देखणा होवै है, एक टाइम की रोटी खा के आ जावां, आंदे आंदे भाई 10 बजणे हैं, 10 बजे आके कौन टिक्कड़ पोऊगा, नू और बता दे। मतलब इस घर में ब्याही आ रही हाँ, अक नौकरानी हाँ, वा बता दो ना। हम तो पंचायत में रहगी दोनों जणी, कदे थारी टेंशन, कदे थारे बाबू की टेंशन, कदे थारी माँ की टेंशन, बीच में पिस गया हम ही, बोलां तो मरे अर ना बोले तो मरे। क्यां की पंचायत होगी? क्यों माथा गरम कर रही है? ये थारे माँ बाबू है ना ये, मैं तो के कहूँ, बस एक धेले के ना लागते, मिनट भी नहीं बणा कर राखते, मिनट भी। नू दिख्या ना आमी शामी आ लिए, तो नू सोचा कि हमारे लठ बाज रहे हैं, अर ये किल्ले बटा, इनकी लड़ाई होण लाग रही एक दूसरे नै, के तो मर जाएगा, के मार देगा, यो सांग हो रहा है इनके बीच में। फिर तमने के मतलब है? उनकी जिंदगी अपणा हिसाब तै जीण दो। आज थारी माँ चल गई थी घर तै लिकड़ के न, बोली टोह कोनी पाऊं। वो तो शुक्र है हमने टाइम तै सुण लिया, हम गेल भाजे। तन्नै बेरा कितनी दूर ती पाई पाई भाजे हैं गेल गेल। जिब जाकर थ्याई है माँ। तन्नै तो बेरा है इनका दूसरा दिन का काम है, बालकां बरगा काम हो रहा है उनका गेल। तो वो टाइम जा लिया, वो टाइम जा लिया। कै साल हो गए ना घुलतियां नै, नू बता दियो एक बार। घुल घुल कै छींके ना है के इब ती वे, अक पूरी उम्र घुलाई घुलाई में काट देंगे? कै साल का तो मैं हो गया, जब मेरी नहीं मानते, तेरी के न्यारी मानेंगे? पहल की बात और थी, अरे मैं थारै ब्याही आ रही हूँ, समझ गए? जुकर मैं कहूंगी ना, नू रहणा पड़ेगा। और जब मैंने फेर देख लिया आड़ै लड़ाई झगड़ा, तो मैं अपणे ठा के ने बोरिया बिस्तर अपणा घरां चल जांगी। फिर तेरे माँ बाबू तै साध लिए तू। नू थोड़ी ना होया करे यार, गलती मेरे माँ बाबू की है और उसका दोष मन्नै देण लाग रही तू। बता, उनके खातर मन्नै छोड़ जाएगी के? तो और के करूं? आड़ै नै मन्नै आए नै 1.5 साल हो गया, लेकिन एक दिन भी मेरा सुक्का नहीं गया है, समझ गए? रोज की रोज नई नई भड़क, नई नई रामायण, इसने नू कह दिया, इसने नू कर दिया, इसने तो मेरे कपड़ां कै हाथ लगा दिया, मैं ये लत्ते नहीं पहरूं कती भी, मेरे चप्पल कै लात मारी, मेरा गिलास छू दिया, मेरा नू कर दिया। मतलब घर नै आदमी रहवै है तो दिखां भी गे, सामान कै हाथ भी लागा जागा, ठीक सै आंखां आगै भी आवैंगे, के आंखां नै फोड़ दें के इब? पर के हो गया इब? नू है, इनमें बुढ़ापा आ गया, नू कहा करै बुढ़ापा में ना आदमी का दिमाग बालकां बरगा हो जाए है, तो थोड़ा बहुत एडजस्टमेंट अपने भी करना सीख ले यार तू। तो बालक है ना, बूढ़ा है तो मान्या करें। इन्नै बुढ़ा बुढ़ा के मैंने कुछ सिर पर बिठा लिया, मन्नै तो सिर पर नाचण लागे। पहले थारी माँ नू थी, कोई बात कोनी, म्हारी कह के सुण के मान जाया करती। अरे या भी के कहे, थामी तो थारा बाप अच्छा लागे, थारा बाप अच्छा लागे। अरे बाप की कुण कहे, हमें तो दोनों अच्छे लागो थामी, जब मिलजुल कर रहो तो। इब कल नू बताओ, अपने कल बालक हो जाएंगे तो वे क्या सीखेंगे? लड़ाई झगड़ा सीखेंगे, बुरा असर पड़ेगा। कल नै दुनिया क्या कहेगी? जो घर नै देख्या अर वो बालक सीख रहे हैं, जैसे देखा आपकै अर वो बरता बाप कै। बात तो तू भी ठीक कह, ये तन्नै बेरा लुगाई, समझाण की कोशिश मैं भी पूरी करण लाग के समझाओ थमी? थम घर नै रह कै नू देखो, थारा घर नै चाल के रहा। तड़के लिकड़ो टिप्पण लेकै न, रात नै आकै बड़ो, इतने तो घमासान युद्ध माच ले है। थम यहाँ हो तो सो जाइए, झेलूं तो पाछै मैं हूँ। तो के करां, हम भी घरां ही रहण लग जावां, घरां रह के तो फिर खाण नै कड़ता होगा। बताओ, घर में सौ खर्चे होवैं हैं। हाँ, तो मेरी बात सुन लो तो, जब थम ही घर नै नहीं रहंदे ना, तो मैं भी कोई नौकरी देख लूं, मैं भी तड़के लिकड़ूंगी, सांझ नै आके बड़ूंगी। तन्नै नौकरी देखण की क्या जरूरत है? मैं कमाण लाग रहा रे, तेरे सारे शौक पूरे करण लाग रहा, किसी चीज की जरूरत तो मन्नै बता, मैं ल्या के दूंगा। जरूरत मन्नै इस घर में सुख की है, समझ गए? और थारे माँ बाबू नै बिठा के ना सुथरी ढाल बात कर लियो, भाई तम के चाहो हो, के नहीं चाहते। इस घर में नू लड़ाई लुड़ाई राखनी है ना, तो हम न्यारे हो जावांगे, समझ गए? ना, नू कहा करै स्याणी, बंधी बुहारी बरगी होड़ कोनी होया करै, परिवार तो इकट्ठा ही सुथरा लाग्या करै। तो ये बात कोनी जिसका होया करै। उसका बेरा ना हो ना, तो वा बोलनी भी नहीं चाहिए। नू कहा करै बूढ़े बडेरे, बंधी बुहारी लाख की और खिंडी बुहारी खाक की। ओ डट जा ज्ञानण। सारा ज्ञान आज बांटेगी, जा चा की कोपड़ी बना ल्या। मैं ना बना के ल्यान्दी, मेरा सिर दुखै, तू ही बना ले मेरे खातर चाय, जा। यो काम बढ़िया भाई, तन्ने शर्म ना आंदी तो क्या? तेरा भाई प्लाट लेण की कह था, न्यू बताओ, रोहतक लोगे अक भ्याणी? ना, भ्याणी तो के करांगे, जी भी ना लागे, रोहतक ए ले लेंगे। अरे भ्याणी भी बढ़िया सिटी बणन लाग रही है, अर रेट बढ़ेंगे जमीन के, अर भ्याणी में भी जो काम जम जाएगा ना, वो रोहतक में नहीं जमेगा, ध्यान रखिए। यार, दो प्लाट तो तौंसा में पड़े हैं, और रोहतक ले लेंगे ना, ठीक है, शहर की शहर में, दिल्ली नजदीक पड़े है उस साइड ते। मान ली तेरी बात, दिल्ली तो नजदीक पड़े है, लेकिन इब ये जितने भी अपने फील्ड के काम करे हैं, सारे भ्याणी एरिया में करे हैं, हैं? इब काम मैटर करे है, सुटेबल अपना भ्याणी पड़ेगा। पड़े तो होगा, पर जी भी तो लागना चाहिए इंसान का। एक बात बताओ, मशीन की तरियां काम करे जाओ, ना ढंग तै रोटी खाई जावे, ना ढंग तै मन लागे, के फायदा फिर उसी जगह पे रहने का? थम खुद ही बताओ। भ्याणी सस्ता भी तो है, रोहतक कितना महंगा है, सीएम सिटी रही उड़े है रोहतक। या बात तो मन्ने बेरा, जब तो मन्ने थारे तै कही थी उड़े रह लेंगे। देख, मन्ने तो कोई दिक्कत कोन्या, मन्ने तेरी खुशी में खुशी है, चाहे तू रोहतक रह, चाहे तू भ्याणी रह, तू जित, मैं तेरी गेल्या खुश हूँ। मन्ने के रहना, मेरे भाई ने रहना, अपन ने तो महीने साल में एक बार जाना है। वा तो तेरी बात है, तेरे भाई ने तो रहना है, लेकिन मेरी खुशी तेरी गेल्या है। या बात तो मन्ने बेरा है, पर थम ना घर कानी भी ध्यान दे लो। घर कानी तो ध्यान दे रहा हूँ, के दिक्कत है घर में, बता। ध्यान तो दे रहे हो घर कानी, पर मैं माँ बापू की बात कर रही हूँ। तमने बेरा ना, इनकी लड़ाई खत्म ही ना होती, जे न्यू ए रहे ना, कुछ गलत हो जाओगा। ठीक कहे तू, इनकी लड़ाई ते बिल्ली चूहे आली हो रही है, सारी हाण लड़े जा हैं, लड़ाई ते न्यारा कोए काम कोनी इनने। अरे न्यू देखनी चाहिए, कितनी उम्र हो रही है, कोड कोड बालक हो रहे हैं, ब्याह दिए ब्याह दिए, इस उम्र में तुम लड़ते के अच्छे लागो हो? यार भाई तो मैं कहूँ हूँ, लोग दुनिया बात बनाण लागे कि इसा बहन इनके घर में के चल रहा है, रोज कलेश होया रहे है, उन्हें कौन बतावे इब? अरे न्यू ना समझ में आती, लड़ाई किस बात पर करे हैं? छोटी छोटी बातां पे। आज साग में नून घणा पड़ गया, आज मिर्च कम है, आज न्यू ना करया। या तो दूर की बात सै, इनकी तो न्यू भी लड़ाई हो जाए, इस कुर्सी में मैं बैठूंगा। बोल। अर माँ कहेगी मैं बैठूंगी, तू क्यों बैठे है? इतना भूंडा जुल्म मन्ने देख्या नहीं। इब हम के कह दें अर के सुन ले, बड्डे हो गए, माँ बाप हो गए, कोए भाई हो छोटा तो अब उससे थप्पड़ चट्टू मार के समझा दे ना, भाई न्यू नहीं करया करते। इब इन तै के कहें? हैं? अगर माँ सब्जी बना दे ना, बापू घर में नहीं बड़े। बोल। पड़ोसियां की रोटी खा के आवे। कल वा आई थी पतासों की बहू। न्यू बोली, बेबे, थम तेरे ससुरे ने रोटी ना देते? मैं रोटी खा गया था। बेइज्जती भी करवाओगे, थू थू करवाओगे म्हारी सारे के। करवाऊंगे, करवा राखी है तो बेइज्जती, मैं तो शर्म भी आण लागी, जब थारे तै कहूँ मैं। तू एक बात बता, मेरे सिर पर चढ़ रही, मैं इनके आगे बोलूंगा, इनने समझाने की कोशिश करूंगा, कल नै ये न्यू कह देंगे बाहर जाके, अक म्हारे तो बहू बेटे म्हारे तै उल्टे बोल रहे हैं। तो उल्टे बोलने के काम कर रहे हैं, जब हमने एक्शन ना लिया ना, थमने ना समझाए, तो बताऊं, समझ जाओ। अरे, कोई भी औलाद अपने माँ बाप ने नहीं समझा सकती। क्यों ना समझा सकते? जब माँ और बाबू नहीं समझ रहे ना, तो बालकां का हक बने है कि अपने माँ बाबू ने समझावे। प्यार तै ये मानना है कोनी, करड़ा मारता बोल्या कोनी जा, क्यों म्हारे संस्कार नहीं सैं, बोल के करे। प्यार तै बोले जाइयो, हैं, और अपने घर में न्यूए कलेश, और कलेश के मारे टोटा बड़ा लाग रहा है घर में, थमने बेरा ना, बिल ना जा लिया 6 महीने का, किसी दिन मीटर पाट गया ना, उस दिन बेरा लागेगा। तो इस महीने में दे देंगे, के मामा देगा, के मामा करूंगा। बिल घर का खर्चा है, बड़ी मुश्किल तै चल रहा है। मेरा तो एक जी करे स्याणी, आड़े तै थोड़े दिन लिकड़ के चाल पड़ां, आपस सेट हो जाए सारा मामला। किमे ना होवे। किते नैनीताल के चाल लेंगे, उड़े महीना 20 दिन रहेंगे ना, अपना मौज करेंगे, किमे सेविंग पड़ी है मेरे धोरे। चाल, छोड़ सब क्यांए नै। अच्छा, ये माँ बापू ने छोड़ के चले जाओ, मेरे बस का तो कोनी या बात। मेरे घर क्यां ने तो या बात ना कही, तो अपने सासू ससुर ने छोड़ के ना, उनकी सेवा छोड़ के ना, तू अपना गमीणे करती हांडी है। अरे सेवा कराने के लक्षण तो कोन्या, बता हम के सेवा करने नै नाटे हैं, हैं? तू बता। नाटते तो कोनी छाना, तुम समझा करो मेरी बात भी। अपनी अपनी गाय जाओ, मेरी फीलिंग ना समझते एक बार भी, क्या कहना के चाहो, मैं इसने समझूं या ना समझूं। मेरे तै बढ़िया ढाल तेरी फीलिंग कोई नहीं समझता, इस बात ने ध्यान में धर ले। थारे भीतर तो मजाक बढ़ रहा है बस। मजाक कोनी बढ़ रहा, मैं बस यूं दिखूं हूँ बाहर तै मजाक है, लेकिन मेरे दिल में रिस्पेक्ट बहुत है तेरी, कदर बहुत है, केयर बहुत है, जो कि मैं दिखाता कोनी। जब भी मैं इस घर में रुक रही हूँ, के तू मेरे इतना साथ देवे, ठीक है? तू बता के चाहवे है? जुकर तू चाहोगी ना, न्यू हो जाएगा। यार, यो कलेश मिटवा दे बस, ये प्यार तै रहो। देख, मेरे दिमाग में ऐसा कोई आइडिया कोनी जिस तै कलेश मिट जाए। अगर तेरे दिमाग में हो तो तू मन्ने बता। एक काम कर, एकदम आइडिया कोनी आवे। अमित ने अर अमित की बहू ने भी इकट्ठे बैठा लेंगे, सारे मिलके बात कर लेंगे, सॉल्यूशन काढ लेंगे। ठीक है। हैं? हाँ। क्योंकि उनकी भी तो सलाह लेनी जरूरी है, वो भी तो औलाद है उसकी। या बात तो है, फिर भी वो बालक सै, उनने के समझ? अरे, कई बै बालक स्याणी बात कर दिया करें जो अपने काम की हो। हाँ, या बात भी तुम ठीक कहो। मैं तो सारी ठीक कहूँ, तू मेरी मानती तो कोन्या, अर जब तू मेरी मानेगी, पारस की हो जाएगी बावली। न्यू बता, आज तेरे खातिर पिज्जा ऑर्डर कर दूँ? ना श्याणा, पिज्जा तो नहीं, कोल्ड ड्रिंक मंगवा लियो। ओह, कोल्ड ड्रिंक मंगा दूंगा। अच्छा, वो कलानौर वाले पानी के पतासे रे? वो भी खावांगे। 3-4 दिन में रोहतक तो जावेंगे जमीन देखण। हाँ, हाँ। जद खवा दिए। वो तेरे बहुत फेवरेट है। जो वहाँ गाड़ी उड़े टपे, तू भी खाए बिना दे चलती नहीं है। चल नहीं, बस जितना भी टाइम है परमात्मा ने दे रखा है तेरा मेरा साथ में, न्यू बीत जाएगा। के लेके आए थे, के लेके जाना है, है कि नहीं? मैं भी न्यू चाहूँ कि जो करा पर दोनों खुश रहे हैं, छोटा बहू और बहू। वो भी रह लेंगे, उनकी क्यों चिंता कर रही है? पहले तू अपने देख ना बावली, हैं? के रै कै दिन के सांस हैं, के रै कै दिन खातर आए हैं दुनिया में, फिर चले जाना है। न्यू मत कहो, थारे ते पहले मैं मरूंगी, तमने पहले ना जाण दूं। तो मेरे ते पहले मैं तन्ने भी ना मरण दूं। तो दोनों इकट्ठे मरेंगे। राम जी ते उल्टा लिया मैं महाना। इब तो साथ शुरू होया, अर इब तो पहले तू साथ छोड़ने की बात करी, बावली जा चा बना ले खड़ी होके। कुछ नहीं, इन बातों में घणी रोमांटिक ना होया करी, तेरा फोन देख बाजे था किसका है। वह है ना मेरी फ्रेंड नेहा, स्नैप भेजण लाग री, लो थमे देख लो, थारी साली है। तन्ने बेरा नहीं रांड ने। और बैठेगी उड़ै, जड़ै मैं बैठा हूँ। दिखे, कुकर बुढ़ी सी फूके बैठा है। क्यों, तेरी माँ आज मरी है के? हैं? मेरी माँ के जीण दी तने, तेरा कारण मेरी माँ का बकवास ना मारया करे। ना और 5-10 साल जी ले, तेरी कलह का कारण मर गई वा। मेरी कलह का कारण? मैं तो बेरा नी किस किस ने मार दूं, फिर कोई मरे भी। मन्ने मार दे तू, एक गोली दे दे सल्फास आली। समझे तो सारी, फिर करदा क्यों नहीं? हैं? मैं न्यू ना मरूं, तेरा मार के मरूं। हाँ, इस राम तो खड़ा मरा था, और राम आओगा तेरे खातर तो। और? हाँ। और तो तेरे खतरा होगा, मन्ने तो यो उठा लेगा जी। अच्छे करे हैं, अच्छे करे हैं, काचे काटूंगी। दो बेटे जामे लड़ा वर्गे, दो बहू आएगी जमा संस्कारी, तेरे की ढाल मैं बेवदी कोई नहीं, मन्ने अकल है, अकल है। अच्छा तो राम भगत था, देख, 40 साल का भी कोन्या था, गड़दे ठा लिया राम ने। क्यों? अच्छे कर्म करे थे, गांव में सब बूझ्या करते। अर तन्ने इसे नरभाग ने तो इसका करने की जरूरत कोनी। मैं नरभाग हूँ, तू भाग वाला है, बड़ा कर्म वाला है, हैं? एक फालतू बोले है। कदे कदे ना के मारे, मैं ना ये मूछ पाड़ के तेरी हाथ में दे दूं, मैं ना, मेरे गैल तू बोल्या ना कर, ठीक सै? ठीक है ना, तू मूछां का नाम ना ले, छप्पे सब मारूंगा, समझा ले, ठीक है? हाँ। बाबू डट जा ना, अरे माँ रुक जा तू भी, क्यों सारी हाण बालकां की ढाल लड़े जा रो? या ना समझे, या समझा सके थे ना, इसका नो गाड़ी जबान सै, या जबान खत्म हो जी, समझा रिया। तू भी ना समझता बाबू। अरे, ये तो घणा स्याणा है भाई, यो तो घणा समझदार है। बावळे तो आपां हां, सारी कमी तो अपणे में है। माणस यो है, आपां तो डांगर ला रहा है। माणस सुणे, जिद्दा पांच आदमी में बूझ सै, ना तन्ने, तन्ने गाल में कोई बालक भी बोल के राजी कोनी, बड्डा तो बोल रहा है कितना था। देख ले रे, इसके लक्षण देख ले, इब भी क्यूकर बोलण आ रहा। तन्ने कोई देख के राजी कोनी, इन बालकां के कारण तेरे ने कोई चाह पानी पूछ ले है, और मेरा कारण है। ओहो, इसका कारण। अरे, गोबर टोड़ा, गोबर कौन लगवा इसका ने? हैं? अरे, इसका कारण मैंने चाह पानी की बूझ ले है। मन्ने इसी तिसी करी किसे का गोबर लगाण की पटोड़िया का है। हैं? देख ले। जोर ते बोलण ना रे बाबू, गाल में नू बैठे हो, दरवाजा का सारा देखिए, लोग तमाशा देखण लाग रहे हैं। देखे जाएंगे। तो यो सारे आओ, इसने कोई मत कहियो खप्पर। अरे, खोट वाला ने खोट का कह्या करे है, खप्पर पाड़ा तो। माँ। कौन कही जाया करे, हाँ। समझदार ने कही जाया करे। समझदार। बात सही सी बाबू। अरे माँ, तमने दोनों बात कहे हैं, थारी लड़ाई तो हम लिए छक, ना तो थारी कोई विशेष बात। लोगां की लड़ाई होया करे घरां में टोटे में, ना हमारे घर में टोटा, काम भी ठीक कर रहे हैं, ना किसे का उलाहना लेते, पर तम कति बालकां की ढाल लड़ो नाजायज, जो कि सरासर गलत है। अरे बहुत हो गया, म्हारी बर्दाश्त तै बाहर है। इब देख लो कौन सा समझेगा और कौन सा ना। बर्दाश्त तै बाहर है तो तेरी माँ ने समझा ले, बाबू ने समझाने की जरूरत कोनी, इसने समझाओ। हाँ। मैं बैठा हूँ, उड़ै बैठ गया। हाँ। सेवा ना होती हो, खाण ने ना मिलता हो, पीण ने ना मिलता हो, लत्ते धोए जाए ना मिलते हो, तो म्हारे में खोट काढो, तो क्यों लड़ो भाई? इसने कह, देखियो रे वकील, यो किसे ने भी कोन जाण दे। देख, देख। हाँ। भाई, सही बताऊं, दिक्कत या है, आगे आगे सब कुछ मिलण लाग रहा है। किस जगह? कटण दे ना रात है। लड़ाई नहीं चाहिए तो मना कर मैं। जा बैठ जा। इसने समझा दिया बात है। हाँ, इसने समझा। तू समझ गया बाबू? मन्ने समझाने की जरूरत कोनी, मैं घणा जाणू, ज्ञान के सर कोनी। ठीक सै। जा बैठ जा, उस धोरै, तेरी भाभी धोरै, ये तो तेरी ताई धोरै राजी राजी बतलाया करे। देख ले, के के करण लाग रही है, छोरा के भी शर्म नहीं आती इसने, के के बोलण लाग रही है। जिसे करतूत उसे तो कहे, जिसे करतूत उसे तो कहे जाएंगे, मन्ने कह देना है। माँ, तू ए मान जा। क्यों मान जाऊं? यो मानो माँ में के कमी है, माँ कौन सी गलत बात करे है? तेरी माँ में कमी कोनी भाई, सारी कमी तेरे बाबू में सै। सै तो। ना इसका मारता ना घेसड़ा। बेरा कोनी के मेरे भाई का तन्ने? तेरी दादी जी ने इतना तेरी दादी का जीना हराम रखा। अरे मेरा। हाँ, मन्ने राख्या, कुछ ना राख्या। मार के सीळा पाणी कोनी पीण दिया इधर पास। दिया। जिसे करे थे उसे भोग की आपके। बाबू, दादी का तो बेरा कोनी, लेकिन तम दोनों ने ही म्हारा जीना हराम जरूर कर राख्या है। अरे इसने कर राख्या सै, बाबू ने क्यों कर राख्या सै? बाबू ने क्यों लिपड़ ला रहे हो बीच में? ले बोल, एक हाथ तो ताड़ी कोनी बाजी, है कि कोनी तू? हाँ? जब माणस चुप हो जाए ना, लुगाई कितनी काड़ बोलेगी भाई, तू बता रहा संजय। आपकी गलती ना मानदी कोनी। हाँ? गलती सै कोनी, मान लो जी दे। बोल तो मेरे चार, उठ के चली जा, उठ के चली जा, मन्ने गाली। क्यों? तड़का तू तो घर तक घर दे आड़े रहूंगी। हाँ। रहूंगी। बाजण आळा में तो कोनी, 12 बजाण आळा में तो। बिक जा, जा। पी ले चाह, तन्ने उसे की अच्छी लागे। माँ। सर दुखा दिया। माँ, तन्ने बेरा है, मेरा बापू तो पागल है, तू ए समझदार, कम से कम तू ए हलीम। अरे यू पागल है, 100 स्याणा का एक स्याणा है, 100 स्याणे मेरे जद जामे तेरी दादी ने यो। अरे माँ, सास बहू की लड़ाई वो आगे लो आगरा है, और तू अपने खसम गेल करे, रोज करे, दिन में कई बार करे, चल जा काम। मेरी बात सुनो, तम उस कानी हो, मेरे कानी हो। अरे, तो देख दोनों। थारा गू गोबर मन्ने धोया था, उसने के करया था? तू के गेल चले आई थी, जामे तो उसने थी। दिखा, क्यूकर बोला है यो, गेल तले आकर कोई। फिर क्यूकर मानोगे? तो हाथ जोड़ा, पाँव पकड़े, के करा? भाई, उसने चुप कर लो, मैं तो आप चुप हो जाऊंगी। हमारे गले चाल जाए, लेकिन फिर ठीक हो जाएगा। ना रे। एक काम कर ले माँ, सारया ने तू अर मेरे बाबू आड़े रह लियो, एक एक गोली ल्या दे सल्फास की, खा ले, कोई कहणे कोनी। फिर गाम में जुलूस काढ़ी जाइयो, सारा गाम देखी जाएगा। क्या तो ल्या दे गोली? न्यू नहीं कहंदे मेरे बाबू ने चुप करांगे, गोली ल्या दे, लिकड़ के बिक जावा, तो थम जा, उसने कोनी कहंदे थमे। हम तो दोनों ने कहण लाग रहे, कौन सा माथा चढ़ना है? ये रोक ली तुमने, हैं? अरे। ठीक मत चलेगा। तो भी लो भैया का भुंडा हो रहा है बाबू। बात तो नहीं होती। कान लाए रहेगा। हाँ, कान सच चला रहा हूँ। देख ले। कान लाए रहेगा। बादी में पूरे। देख ले, न्यू ये आदत भुंडी लागे मन्ने, तेरी भी ये आदत सै, लोग का सुणे। ओए, तमे अड्डड़ बड़े हो रे, यो मेरे गेल्या लड़ा है। तमे क्या जोगे जे यो बोल जे, बोल जे यो, हैं? तमे न्यू कहा करो, बैठक में बैठे रहो, बोल वाला। मेरी माँ ने कुछ नहीं कह देगा, यो सास भी नहीं पाड़ा है। इतने भी आज बोले होंगे थारे आगे, ना तो हम तो इतने भी ना बोल थे। अरे हमने तुम्हारा काम धंधा थे फुर्सत कोनी। फिर लड़ा, मैं लड़ू, इसका मतलब है। तो लड़ो तो सो ही। ना माँ, तम कोना लड़ते, हम लड़े हैं। चुप हो जा भी। हाँ, मैं अब पहले सिर में तेरा दुखा दिया, खानाबदोश ने। तन्ने बेरा है, आपकी तो कदे नीचा आणे कोन देवे ये। अरे तो हमें मेरे में खोट काढ़ोगे? या उम्र तेरी माँ में इतना भी खोट कोनी। खोट है। हाँ। या उम्र भगवान ने याद करण की है, लड़न की नहीं। अरे तो फिर मंदिर में जाया कर, भजन कीर्तन करके आया कर, सुथरी लागे। अर आड़े रोज की रोज बाबू गेल खसिए बांधे, लोग के कहवे हैं? बाबू गेल खसिए बांधे, न्यू कोनी कहंदा, बाबू तेरे गेल खसिए बांधे माँ, हैं? देख ले, बिक जूंगी मैं तो, सत्संग में के आश्रम में बैठ जो जाके ना, ना तेरा बाबू ने सुहांदी, ना तमने सुहांदी, मैं तो ठीक सै। कहूँ आपकी मेरे बात लेके जान लग रही कड़ाई। कड़े का के मतलब, तेरा कहने का मतलब समझ गई, सुहांदी मैं भी कोन तमने। हमने तो बतेरी सुहावै पर माँ, बता के कर ले भाई इनका। कोनी भाई। वो सामान ने तैयार कोन्या। इनका समझ में कितने कोनी आवे। साला है। आश्चर्य की बात है ना, देख इस उम्र में भी ना डट रही है। अच्छा, इसकी छोड़ यार। अरे, दूर रहेगी साथ। हाँ बेटी, वो मेरी माचिस धरी थी उड़ै, कौन ठाई ले गया अपने? तेरी माँ लेगी के? ना, ना, बाबू। नर भाग से एक चीज नहीं छोटा, मेरी ठिकाने सर। बाबू, माचिस तो मन्ने धर राखी, मैं ल्या के दे दूंगी। हम थारे ते कुछ बात करण आए हैं। मेरे ते? हाँ बाबू। ले बेटी, बता के क्या थी? बाबू, मैं न्यू कहूँ थी कि माँ का थमने बेरा है, है ना, घणी टेंशन ले रखा दिमाग में, अर किमे हो किमे बक दे हैं। इब एक बात बताओ, जुकर माँ बोलेगी अर न्यू हम बोलण लागे, तो फिर अपणा दोनों में कसर के रह जाएगी, दोनों एक बराबर हो जाएंगे। अर दुनिया तमाशा देखै है ना, घर की बेइज्जती हो जा। इसतै बढ़िया के हो बाबू, जब दो जणे घुळण है तो एक नै चुप कर जाणा चाहिए। बावली हो रही सै, मेरे को कमी सै मैं चुप होऊंगा? अर बावली मैं तन्नै कहूँ, या बोलै न्यू तम बोल लो है, या टिक ना जा। बाबू, कमी तेरे में कोनी, मैं तो कहूँ, तू तो स्याणा है। कमी तो माँ में है सारी, अर माँ का तो बीपी बढ़ जाए जब बड़बड़ाए जावे है। अर बाबू तू तो स्याणा फेर भी समझदार सै, अर माँ ठहरी बावली, उसनै कौण समझा सकै है? न्यू कह्या करै, गऊ तै भी के समझाणी जब वा समझे नहीं तो। हाँ बाबू, ले कहा तो मैं बताऊंगी, भैंस कै कितनी बीन बजा ल्यो, कोई फायदा नहीं। तो वो एक काम हो रहा है, माँ नै कितनी समझा लो, माँ नै तो म्हारी माननी नहीं। जब लठ लेके बैठा भैंस कै आगै बीन बजावै है, तो वा भैंस भी बीन कै लारै समझै, लेकिन वो लठ इसकै लागै कोनी सै, जिद्दे तो इसका बीपी हाई हो जाए। जै बाबू, लठ मारण की दिक्कत ना पड़ै अर ना जरूरत पड़ै, तो वो आदमी होया करै। अच्छा, लठां समझै, फिर वो आदमी ना होंदा, वो जानवरां में आ जाए फिर। डांगरां कै मारा करै लठ तो आपां। और ज्यादा जानवर है, बनानी पड़ेगी तमनै यार, लठ ले लो अर एक मन्नै दे दो, इसनै घसड़ावांगे ना रोज। बाबू, म्हारे तै के समझेगी? अर मैं तो तन्नै समझूं बाबू, एक महीना हो गया तू दुखी हो रहा है, बुखार हो रहा है बाबू कै एक महीने तै, मेरे तो टेंशन हो रही है, कदे बाबू का नमूनिया नामूनिया ना बिगड़ जाए। हाँ, दवा रांड मर जा, जिद्दे तो सीळा पाणी दे दिया पीण नै। बाबू, सीळा पाणी क्यां तै पिया था मन्नै? एक बार कह तो दो, हम दो दो बहू रही इस घर में, ताता पाणी करकै द्या था मन्नै, वो पी लियो अर ना नमूनिया हो अर ना बुखार चढ़ै। लियो, ये पकड़ ली ना खाट। ए बेटी, मेरे नमूनिया ताप के मांगै था? ये लुगाई नै बीमार कर राख्या हूँ, इसनै कर राख्या ये सारे रोग मेरे। ना मन्नै तो कदे सिर दर्द की गोली लेके कोनी देखी। बाबू, की बात करै है। देख बाबू, ये सारी बात तो हो ली, इब ना काम की बात सुण ले बाबू। हम तो सिर्फ न्यू कहण खातर आए थे, जब मेरी माँ थारे नै किमे कहै ना, तो चुप करके सुण लिया करो बस। ना भाई, मैं ना सुणूं, मेरे में के कमी सै, सुणूंगा? मैं कोनी सुणूं। तो या बात उसनै समझाओ। बाबू, जब तम दो दिन नहीं बोले, तीन दिन नहीं बोले, चौथे दिन आपे ना चुप होगी, बड़बड़ा के रह जाओगी। जब मैं दो दिन ना बोल्या, तीन दिन ना बोल्या, तो उसनै पोल पा जाएगी। आगे तो बोलता है कोनी, फिर और घणी सुणाओगी मन्नै। बाबू, मैं तो कती ना दबूं भाई उसनै। कै दिन बोलेगी? न्यू बता एक बार, न्यू तो देख लियो कि आखिर रहणा तो इसे घर में है। भाई, ईंट का जवाब पत्थर तै मिला करै बाबू धोरै तो। ना, ना बाबू, देखो, तम इस घर के बड्डे हो, जे तम इसी बात करोगे, तो फिर कौन समझेगा? ए बावली, बड्डे सां ना, जिद्दे तो उसनै समझाण लाग रहा हूँ, पर वा मानती तो कोनी, बड्डे की शर्म तो कोनी। मेरे तो समझ में ना आंदी बाबू। ए, उन समझा ले बेटी, जा तू। बाबू नै तो मत समझाओ, बाबू नै भतेरा ज्ञान सै। बाबू आप गाल में ज्ञान बांटता फिरै है, तम बाबू नै सिखाओ। ए, मैं झाड़ू मारूं जाके, तू समझा दे बाबू नै तो। अपणे घर का तो ढंगा संभरया ना जाता, गळी आळां का संभरते हांडैं। बाबू, मैं न्यू कहूँ थी के फिर भी देख लियो, सोच समझ लियो। ए बावली, यूं समझा दे, बाबू तो घणा समझदार है, बाबू समझदार जी तो बस्या रह गया, भूंडा ना बनाए जाई, लुगाई की पैड़ी चालू हो। जा, समझा दे उन्नै। अरे, चाय की कॉफी बना के ल्या, जरा गेर कर, वो इलायची गेर कर। ठीक सै बाबू। वो गळ बैठ लिया। वो यार, लुगाई दोनों टाइम हुआ समझ। के बात करनी थी, करी वे। मेरी माँ का फोन आया था, our new कह थी, कोई दिन घर नै आ जा, मेरी तो आसंग खराब हो रही है, अर मन्नै तो जाणा पड़ेगा। फिर तेरी भाभी कित गई? मेरी भाभी जापा बजा रही है। लुगाई, तन्नै दिखदा कोनी, घर में महाभारत छिड़ी खड़ी है। पहले इसका तो समाधान कर ले, पाछै चली जाइए। तन्नै बेरा है, मन्नै टूक भी नहीं भावैंगी पाछै आड़ै। मेरे के सिम री है महाभारत। क्यों? कितनी समझाऊं? तू इस घर की बहू ना? समझा लिया, माँ तै समझा लिया है, अर थारे तै समझाणे लाग रही जब तै ब्याही गई हूँ थारै, और किसनै समझाऊं? कोई मानदा है नहीं इस घर में, तो रह के भी के फायदा है? मतलब कह के भी खुद की वैल्यू कम करनी है इस घर में। यार, नू थोड़ी ना होया करै। अपणा ब्याह होया जिब सात वचन ना लिए थे कि सुख दुख में साथ दूंगी, ये मेरे ऊपर दुख पड़ गया, तू मन्नै छोड़ के जाण लाग रही है, नू थोड़ी ना। दुख किसकी वजह तै? नू और देख ल्यो, थारे माँ बाबू दे रहे थे मन्नै दुख, उन तै प्यार तै समझा लिया, हैं, प्यार तै समझा लिया, गुस्से समझा लिया, लेकिन वो है कि मानदे कोनी। तो मैं कुकर बनाऊं? होगा तो सारे मिलके ही करांगे किमे, जब ए समाधान लिकड़ेगा। तो सोचो ना के करां इसा, सारे बाणे बजा लिए, नहीं समझ में आंदी उनकै कती भी। उन्नै तो नू लागै जणू आपां पागल हां अर भोंकण लाग रहे हां बस। Our new नी बेरा के थारा भला खातर कहवां, कल नै दुनिया हांसी करेगी कि देख बुढ़ापा में के जवानी आ रही इनकै में। अरे इतने समझदार होंदे तो ये छेछर थोड़ी ना खिंडांदे, लोगां नै तमाशा थोड़ी ना दिखांदे। किमे कोन्या, मैं कहूँ तू और भाभी घरां ठाली रहो, अपना सोच लियो। देख, मन्नै अर भाई हाँ, ठाली रहो, हम ही तो है ना, काम में थामी करो, मामी के किमे काम सै करने। अरे फिर भी घर घर का काम हो, हमने तो सौ चिंता हो, बाहर की भीतर की, यार नौकरी पे भी तो जाणा पड़े है। तने बेरा, इतना दिमाग कोना चालदा, उड़े वो बॉस माथा खाई राखे सारा दिन, घरां आवां जी माँ बाबू लाग जा है। डाटेगा तेरे मुंह ने। ले, मैं चाबी सी भर राखी तेरे। ले, मैं चुप हूँ, बोल तू। ये दोनों जने ना एक मिनट भी एकला छोड़ने कोनी। नू देख्या ना कि भी हाँ, हमेशा मियाँ आगे मारण मारण के सोच ले हैं ये। ठीक सै, इस घर में रहना महाभारत हो रहा है। तो वो तो मन्ने भी दिखण लाग रहा है, मन्ने के बताण लाग रही है कि मैं समाधान करना है इस चीज का। समाधान ने के मैं भगवान हूँ, अक बेमाता हूँ, उनकी बुद्धि ने पलट दूंगी। जिसी उनकी बुद्धि है ना, उसे तो काम करे रहे हैं वे। अर भी शर्म तो कोनी आंदी उतनी या बात कहंदे आणी कि हाँ, मैं कोई समाधान काढ ल्यूं। तू मर्द माणस है अर तू एक लुगाई ने कहण लाग रहा है कि हाँ, मेरा घर साम दे, तू इन्हें समझा दे। मैं तेरे ब्याही आ रही हूँ, मैं तन्ने सुधार सकूं, लेकिन तेरे माँ बाबू मेरे तै ना सुधरे। अरे नू कहा करे, लुगाई जो है देवी का रूप हो है, और जो अपनी आली पे आ जा ना, सारे काम ठीक कर दिया करे। वो आदमी ने सीधा कर सके मिनट में। तो मेरा बाबू भी तो आदमी है। तो तेरे बाबू का दिमाग तेरी माँ ठीक करेगी? तेरी माँ का खुद का दिमाग ठीक कोनी, ठिकाणे कोनी इनका दिमाग है। तो मैं क्या करूं तो? देख, मेरा दिमाग में बस यो चाल रहा है कि आपां चारों मिलके ना किमे इसा प्लान बना ल्यां, जिससे इनकी अक्कल भी ठिकाणा आ जा, अर इन्हें बेरा भी नहीं पाटे, मतलब सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटे, इसा काम करना पड़ेगा। ठीक सै, तो मैं तेरा साथ देने ने तैयार हूँ। हाँ, चाल तो। बैठे हैं वे, और जाके उनसे बात कर लेंगे, और जो उन्हें ठीक लाग्या तो यो काम कर देंगे। फिर तो के बाबा रेल में, के बाबा जेल में, के तो बसे जागा और के उजड़े जागा, एक काम बन जागा। चल तो फिर, वार मत ना करे। माए, देख आई एक बारी। की है? देख, ये इसे चूल्हे में सही बड़ेंगे जमा, और नून तो सारे को लाग रहे, सुक्के पड़े जमा। सिलेंडर भी खत्म हो रहा अपने, और जाडे हूँ आगे, ताता पानी हो जाएगा, और दो तीन टाइम की रोटी बन जाएंगी माँ। कांडे गड़ जाएंगे, हैं? सिलेंडर समड़ गया तो भरा ल्यांगे। वो तेरे सुसरे ने पिलसण मिलन लाग रही, वो नहीं तासा में उड़ावेगा वो। ठीक सै। पहले तो है ना, ये कांडे लड़ेंगे। कांडे तो किमे नहीं, ये छंगवाऊंगी मैं। और मैं नू कहूं थी, तम नहा धो के तैयार हो ल्यो। उसका के नाम है, रोशनी? योगिता। योगिता, हाँ, उनके चालांगे। के करेगी माँ जाके, मेरा जी ना करता। क्यां तै? अपने दो रोटी बना लूंगी घर ने, हरा साग बना लूंगी, हरा साग घणे दिन हो गए बने हुए। तेरा आपां किमे खाण पीण की टाल कर द्यांगे बैरण, उनके रिश्तेदार आ रहे हैं, गाम की ओर जा रहे हैं, मिल आवांगे स्यात घड़ी, ऐसे बोल आवांगे, घरां तम रहे तो राज सुसरा यो बुंडा हिंगड़ दिमाग खराब करे रखे है। मेरा भी जी करा है उड़ै, नाच आवांगे, डीजे बाजेगा। यार, तू तो सुथरी घणी नाचे है, तू नाचिए, मैं देखूं। ए, मैं नाच तो आऊंगी। हाँ। पर थारे बेटे ने क्या कहना है, एक टक्की कर जंगवा, देखो ना, अपने सारे ना पेड़ जंगवा के धूप आ जाओगी, जाडे में बड़ी मुश्किल होगी, घर ना अपना धूप ना आती। मेरी बात सुना है, मैं तामने दुखी कोनी होने दूं, मैं तेरे सुसरे गेल लड़ाई राखूं, चाहे मन्ने गोसे मोल लेने पड़ी हो, ठीक सै? तू ये चिंता ना करे, ये चिंता करने मैं बैठी हूँ बेटी बे। माँ चिंता ना, हाँ। फिर भी घर में बड्डी हूँ बहू तो। हाँ बड्डी है, चल होनी तो चाहिए, फिर गोसे ले लेंगे। अपने टोटा थोड़ी नहीं है, लड़ाई है घर में। माँ 3 रुपए का एक गोसा देवे है। तो फिर क्या हो गया? अरे रही बात अपने गोबर, अपने भैंस थी जब अपन गोबर बेच दिया करते या फिर दे दिया करते नुए। अरे भैंस ले आऊंगे अपन अगली साल, इतने के करेंगे, अपना लाकड़ियां में काम चला लेंगे, के जरूरत गोसा की बता। छंगवा दूंगी, चल तेरी मान ली, ये छंगवा दूंगी, सूख जाएंगी, तू चूल्हे पे रोटी पोया करिए। चूल्हे पे तो बना लेंगे, मेरा एक जी और करे माँ, बता दूं कहे तो। बता दे। यो प्लाटां पर साफे करवा लेना, नीम भर के ने भैंसां का बना ले होंगे। हाँ, यो तो तने सुथरी सलाह ली, मेरे तो दिमाग में कोनी आंदी, दिमाग में के, दिमाग में तो जद आवे ना भाई, फिर कहिए मेरे सुसरे गेला तो तू भिड़ी रहे। हैं? बस फतूर उठा रहा है दिमाग में। या बस इसकी भर्ती करा के और नीम भरवा। माँ, हाँ। सच्ची बताइए, मेरे बाबू के लड़ती हो, थोड़ा मजे आवे ना? मेरा खून बध जा, मेरा खून बध जा, तने बेरा है नी? हाँ। माँ या तो बेकाम की लड़ाई मत करया कर। बेकाम की कोनी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, मने घाट का ना, उसका नाम तो मेरा पतंगे लाग जा, ठीक सै? माँ, हाँ। फिर अपन ने तो भैंस नुए बेची थी, जबकि अपने बांधण की जगह ना थी, खमे घर में बांधा करती, वो बास उठी रहा करती, माखी मुखी आया करती, ये आड़े भरवा ले होंगे, नीम भर के ने कोठड़ा बना देंगे। और कोठड़ा क्यों, बरंडा ही बनवा ल्यांगे, बढ़िया वाला कमरा बनवा ल्यांगे, भैंसां की गुमाण, आड़े समरसी लुआ के ने गड़ोई सी बना ल्यांगे। जब डांगरां का करवाने लागे तो बढ़िया तरीके ते करवा ल्यांगे। हाँ, या तो ठीक सै माँ। हाँ? वो पेड़ा तो छोड़ दियो, मेरा उस पेड़े की छां सही हो जा करेगी, हाँ। डांगर पशु बंध जा, बैठ जा, फिर सही, सलाह तो तेरी सही है। एक नीम और बो लेंगे बीच में, डांगर बैठ जाया करेंगे। ला लेंगे, सोच तो आगे की सोचां अर फिर म्हैस ले आवांगे, हैं? और माँ, हाँ। एक तै काम चलेगा, तीन ले आओगे म्हैस, दुनिया गोसे बेचे पाथ पाथ, मेरे तो घणा जी करे कर मैं गोसे पाथूं। अच्छी वो के कह्या करें, मैं उन्हें लगाया करूं। बिटोड़ा। हाँ। बिटोड़ा। अच्छे बिटोड़े में जचाऊं। तन्ने कोनी पाथणे आवें गोसे, वो तो मैं पाथ्या करूंगी। ना माँ, मन्ने भी सिखाइए, मेरा क्या फायदा है इस घर में? तू ये काम करे जाओगी बुढ़ापे में भी। ये काम तो चल, तेरा जी करे पाथ लिए, पर न्यू है, दूध पिवांगे आपां सासू बहू अर छोरे, उस बुढ़ाकड़ ने कोनी प्यावां, वो फिर जवान हो जाएगा। हाँ? ए माँ, बाबू है फिर भी घर का। बाबू है, खागड़ कोनी बनाणा वो, ठीक सै, हाँ? उसके बाबू आले लक्षण हैं। कुआं ढंग सर प्यार तै बात करे, घर बिद की बतलावे, आंदे मेरी गेल्यां बे खसिए ला लेगा। माए, तू कोनी लाती खसिए, तू भी तो लावे खसिए। आए, तू तेरे ससुरा कानी है कि मेरे कानी? हूँ तो तेरे कानी, मैं बस हाँ। पूछ रही हूँ। हाँ, वो पूछ रही है। मेरी ओड़ में रहा करो बेटी, ताम ना कुछ भी कोनी कहण दूं और करण दूं। न्यू मूछां आला ना, जमा तू इसने तीसरा तुआड़ा का लाइए, जमा सिरा का आई हूँ। गाट को, ये तो मेरे तै डरै है। हाँ, नी तन्ने बेरा कोनी इसका। यो भीतर बैठ के रोटी खावे। ये बैठक में मंगवा है ना, मैं कहूँ जब। हाँ, ज्यातै। कदे तू न्यू सोच दियो, यो मेरे तै डरै है। और चल माँ, न्यू ना सोचा कर के बाबू तेरे तै डरै है। बाबू शर्म तै डरै है, न्यू कहवै। शर्म तै डरै है, पर माँ। अच्छा, ये भी थारे आगे तो कितनी है किमे कह ले तामने, छोरियां ने अर तामने तो मेरे में खोट काढणे हैं। खोट ना काढती माँ, मैं एक बात बता, मन्ने इस घर में इतने साल हो गए, हाँ। इब तो तेरे एक पोता भी हो रहा है, इब हाँ। छोटे वाले को और लाग रहे हैं, हाँ। उसके भी हो जाएगा थोड़े दिन में, हाँ। हैं, पर तम मानते कोना, कम से कम इब तो न्यू सोच लो, हम पोता पोती आले हो रहे हैं। पोता पोती आले तो हो रहे हैं, पोता मन्ने घणा अच्छा लगा, बता, पोता ने किमे कहंदी हो, सारा दिन खिलाऊं, धोरै मेरे सुआऊं, हैं? बता, पोता मन्ने के भूंडा लागे है? कहूँ कदे, कदे तकरार होई है? तकरार तो ना हुई। फिर? देख, क्यूकर माटी में खेलण लाग रहे। लुगाइयां के पोते अर पोती न्यू हांडे जावे हैं गालां में। संभाल कोनी करदी, कदे सत्संग में बिक जाएंगे, कदे गमीणे बिक जाएंगे। उन पोते पोतियां की कोई संभाल कोनी होंदी। हाँ माँ, संभाल तो तू घणी ए करे, बस मेरे बाबू की संभाल कर लिया कर, मत लड़ाया पड़न दे कुआं में ना जिक्रा करे, फिर तुम तो उसे दुखदी आंख में आंगली मारे है। ठीक सै माँ, कोन्या मारते, चल, चल। रोटी घाल लूंगी, बाजरे की रोटी बना रखी है मैंने। आहो। घणी ऊत घाल रखी है, आज तेरी बक्कल तार के मारूंगा। मैं न्यू कहूँ मार ना दिए, नाश हो जाएगा। मैं न्यू कहूँ, तेरी तब डोगा खाल तारूंगा तेरी। तू मार के देख, तन्ने मैं बताऊं। मैं न्यू कहूँ, तू रहण दे, घणी जबान लड़ाना, मैं मार भी दूंगा। मेरा हाथ में आ गया ना, मैं तेरा धर भी दूंगी। ले, ले, तू मार के दिखा। के मार के, मारिए। मारिए, मैं के तेरे की लाल बेवती हूँ, बेशरम हो। चल हट जा। जो, मेरे पास आठा है, हैं? क्या हो रहा है? रोटी तो खाने दो। क्या हो रहा है? खाने दो। इतना बाप बेशरम ना डांट ले। हाँ? अरे, तू खाना उसको है यहाँ पे। तन्ने किमे मुश्किल कोन्या, थारे किमे चिंता कोन्या, तो ठोक सो आपणे। मेरा लेना तो मेरा कर रखा इसने। मेरा लेना। खा ले दो, तू खा ले दो मैं। अरे मैं इसके पीछा मारूं एक का। छोड़ दे ना, मार, मार तू। क्या ना मार, मैंने छोड़ दे एक बारी। आज तो तोड़ होएगा, तू मार। चलो तो। मार, छोड़, क्या करेगी, देखा, मैं देखूं। चल, चल, निकल, चल, चल। ए, मार, छोड़ ये है। मर जा, चल, नाश हो जाएगा। मना कर देगी। मर जाओ तो मार दूं इसको। ले, छोड़ तू, बापू, ना, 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 नाश करना है। रुक जाओ। मैं देखूं। अब पकड़ लो, एक काम करो, माँ, तू जा बाबू धोरै। बाबू, हम एक काम करो, पहले तुम मुड़ लो। ठीक सै, हम पाछा बोलांगे, जाओ। खत्म हो गया। ले, ले, लड़ो। जाओ। शर्म कोनी आंदी? ये शर्म। ए, के ले, बेशरम का गैल। ले, हैं? मार, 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 ले, माँ, तू मार दे बाबू को, ले। मैं सिर फोड़ दूं इसका, मेरी आंखें दूर कर दे इसने। माँ, अरे मैं कहूँ तू डट जा। थम ना मानो, इससे बढ़िया थम तलाक क्यों ना ले लेते? जब तो हो जाओगे राजी। हाँ, बताई बढ़िया बात मैं उन्हें। वो काम करवा बेटी। हाँ, सही। लाड का रहना ही नहीं। माने उनका रहना। लग जा, लग जा। बाबू बस। तेरी गेला कौन रह के राजी है? बहुआं धोरै रहूंगी, राम के राम लियूंगी जमा बैठ के ना। तलाक दूंगा जे, तेरा कौन रखेगा रे? माँ कौन रखा माँ? बढ़िया बेटी, मारूंगा तार के ना। क्यों ना हो गए बाबू? हमें कौन रखा था, मैंने भी। हो तलाक के लिए होने। आम तारे अच्छे के लिए। ना हम बाबू तन्ने राखे, ना माँ तन्ने राखे, अपना तलाक लो, अर न्यारे न्यारे वृद्धाश्रम में लिकड़ो। हाँ। चलो अड़े तै। अब म्हारा बेटा छोड़ो। जब ताईं थम म्हारे हो, जब ताईं थम कट्ठे हो, अर जै थम अलग हो ना, तो म्हारे ना लागदे थम किम्मे भी, अपने कित्ते रहो, कित्ते धक्के खाओ, हाँ। ठीक है। न्यू तो आग रहा है बावली। हाँ, तू नहीं बोलेगी? बस हाँ, सही कह माँ, गलत के है? अर थारे इस घर तै लिकड़े पाछे मैं तो न्यारी हो जाऊंगी, मैं कोन रहूं नसीर में। हाँ, हम भी हो जाएंगे न्यारे, हमने के लाग रही, दो रोटी इसकी पाऊंगी, दो रोटी अपनी पाऊंगी। सही बात है, जब माँ बाप को बना के नहीं रख सकती तो बहू बेटी कैसे बना के रखेंगे? लाडली न्यारी होण लाग रही है। तू भी सुन ले। अर चलो, चलो, तलाक बनवा के लाओ। ए, कोनी होंदे। कोनी होंदे, क्या तेरे गुड़ांगे? ए, छोड़ ले, बस चल। अरे छोड़, चल आप बैठक में चल आई। अंकुर भाई। बैठक में रह। भाई, मेरे माँ बाप को तलाक कराना है। अरे कोनी करवाना, हम कोनी देते तलाक भाई। बावला है। 2500 दो, कागज तैयार कराना लाग रहे कोर्ट में। हाँ। चल भाई, कागज तैयार। ये बहन है, या पर के है? तेरा मारनी पड़ेगी। बेटिया भाई, बताओ फोन करके, के है? हम दे कोनी तलाक। बुढ़ापे में हम तो कट्ठे रहेंगे भाई। अरे बाबू, रोज की रोज रामायण का तो एक के दिन, मतलब, वो ए, हम क्यों बुढ़ा थे? बुढ़ा की स्याणी तू। अरे वो भी था मेरे। मैं तो देख उड़दा नहीं तेरे गैल से, तू मेरे सर में लठ मार दिए। ना, मैं क्यों लड़ूंगी? देख माँ, हाँ। इब तो ना टेम पड़या है, है ना? बढ़िया मौका मिलने लग रहा है। बाबू तो तेरा पांडा छुट छुट। पांडा छुट जा ना। ए, कोनी लेंगे हम तलाक। हम तो छोड़ के राजी कोनी। हाँ, म्हारी लड़ाई का फायदा उठाओगे, हम तो एक बण के रहांगे। बूढ़े बिना मेरा बुढ़ापा नहीं कटता। ना, ना, बाबू का तो बड़ा कटेगा, बाबू तो बहुत राजी सै। जा, ना, हम तो दोनों जने, म्हारा घर, म्हारे खेत, तो हमें कौन है? तो हमें रो, म्हारे तो राम कित्ते कोन जाने, हम राजी राजी रहांगे। हाँ। गलती किसकी थारे दोनों में तै? ए बेटी, कोई ना आगे तो गुर्दे कोई बाम। हाँ, गलती ताम न्यारे ना होइयो पर, ताम न्यारे हो जाओगे नहीं, अपन भी बुआरी खंड जाएगी बेटी। हाँ, गलती तो क्यों छाती में खड़े कर रखे थे, तो क्यों लड़ो थे? अतरी माँ लड़्या कर दी, पर अरे, मैंने मेरा पाटिया, माँ बाबू का टाइम पास कोनी होता। अर जिब गुड़ घाल के टाइम पास कर लेंदे, है ना? हाँ, तो अपना दूसरा है गुड़, तो अच्छा तो अपना ही गुड़ लेंदे। अपने गुड़ लेंदे, फिर म्हारे तै तो बता दो तुम। अरे बेटा, हम असली की लड़ाई कोन करते। और आप टाइम पास कर रहे थे, तो हमने नहीं देखते ना, ये सर नहीं फूट लेंदे म्हारे। तो बाबू, इतना भी टाइम पास अच्छा ना होता कि लोग दुनिया हंसी उड़ान लग जाए। और हम भी नहीं देखा थे। हाँ। छोरे बूढ़ हम ना, हाँ। बुढ़ापे में राख भी लेंगे। बाबू, इब एक काम करो, थम जाओ बैठक में। माँ, बाबू ने चा बना के प्या दे, जा। चल, हाँ, प्या दूंगी। चल, बहू ले आऊंगी चा। हाँ, तो मैं ले आओ चा। हाँ, चल। देख लो इस मनीषा का, माँ बाबू भेज दिए, नू ना होई दोनों ने गलती बनवाओ आपस में, आगे लड़ाई है ना करें। ना माने गलती, इस माटी के ना बन रहे हैं, अगर अपनी गलती मान लेंगे। इतना ही बहुत से मारे रहने का, तो तेरा तलाक के नाम पे वो डर के थोड़ी है। मन्ने तो नू लागे है, जै तन्ने कह दे ना गलती मान लो, इनके सींग जाम रहे ना, एक दूसरा का डर फेर वे। कोई बात कोनी, तम तो उनका शुक्रिया अदा करो, कम से कम सुथरी ढाल बोलण तो लागी एक दूसरे ते। हाँ। मन्ने तो नू देखो, लागे। मैं एक दिन बोलेंगे। हाँ, मैं भी यह बात कहना चाहूँ थी। ना, ना, इब तो ये मान जाओगे, डर होवे है बड्डे का भी कि म्हारे बालक दूर हो गए म्हारे। ये सब बड्डे बोले, हाँ, इनका डर तो कुछ कोनी इनका, ये तो तू गलत सोच रही है। शान डर जाओ ने। चलो सुनो, मेरी बात सुनो। इब तो अपन ने एक प्लान बना लिया, ठीक सै, अपना कामयाब भी हो गया। और जे काल ने फेर किमे बात करी ना, फेर नया प्लान बना लेंगे। हाँ, या बात जा है। Plan B. ओ। नो तो मनीषा घणा ही दिमाग चल रहा है, शाणी तो है या। हाँ, ये दिमाग घणा चला जाओ तो सूख रही है कती। चाहे किमे सूख रही, थारे तो घणा दिमाग चल रहा है, और ये सारा प्लान भी मेरा ही था, है ना? बढ़िया, हाँ, बढ़िया। सारा क्रेडिट जो आज तक या पर दोनों नहीं कर पाए, वो इन दोनों ने कर दिया, देख लियो। सही बात। जो काम सुई कर सका, वो तलवार नहीं कर सकती। तो हम सुई बराबर हैं, थम दोनों तलवार हो, फिर भी थारे तो कुछ नहीं बना।